हमा डोकरी बोली। बोली। हा? हा। हमा डोकरी। काय की? सुंदर असो गीत बोली। वा, वा। हा। हा। जेन संत कछ। वा। संत सेवा भाया। सेवा भाया। वा, वा। संत रामराव बापू। हा, हा। संत जेतालाल महाराज। वा। आणि सती। हा, सामकी याडी। सामकी याडी। वा। हा? हा। सामकी याडी बोली। वा, वा, बोली। हा। हा। गीत कसो बोली? कसो बोली? गोरमाटीर छोरी। हा, हा। पण ओर गीत कतरा सुंदर छ। वा, वा, वा। हा? हा। बाई ये टेकडी पर टेकडिया, कंकर पडिया चोर बाईया। वा, वा। टेकडी पर टेकडिया, कंकर पडिया चोर। बाई ये टेकडी पर टेकडिया। वा, वा। पडिया चोर बाई ये। टेकडी पर टेकडिया, कंकर पडिया चोर। बाई ये टेकडी ऊपर देवळ बांधो छ। कंकर पडिया चोर बाईया। ये टेकडी रे ऊपर देवळ बांधो छ। कंकर पडिया चोर। बाई ये टेकडी रे ऊपर देवळ बांधो छ। बाबा, बाबा। कंकर पडिया चोर बाई ये। ये टेकडी रे ऊपर देवळ बांधो छ। कंकर पडिया चोर। बाई ये देवळ रे माई जगदंबा बेटी छ। कंकर पडिया चोर बाईया। हे देवळ रे माई जगदंबा बेटी छ। कंकर पडिया चोर। बाई ये देवळ रे माई जगदंबा बेटी छ। बाबा, बाबा। कंकर पडिया चोर बाई ये। हे देवळ रे माई जगदंबा बेटी छ। बाबा, बाबा। कंकर पडिया चोर। बाई ये जगदंबा त्रिशूळ घाल छ। कंकर पडिया चोर बाईया। हे जगदंबा त्रिशूळ घाल छ। कंकर पडिया चोर। हे जगदंबा त्रिशूळ। हो, हो, हो। बाई ये टेकडी पर टेकडी ये। कंकर पडिया चोर। बाई ये टेकडी ऊपर देवळ बांधो छ। कंकर पडिया चोर। चोर। गोरमाटीर छोरी बोली। हा। गोरमाटीर छोरी बोली। हा। वा। जेन सती सामकी माता कछ। हा, हा। सती सामकी माता। हा। वा। अनंत कार्या घडान चली गी। चली गी, चली गी। हा। हा, हा। करतानी। वा। संताच्या संगती मनोमार्ग गती. आकळावा श्रीपती येणे पंथ. हीच वेळ छ। येरेच माई साधल. हा। वा। पण साधू संत कार्य करन चले गे। चले गे, चले गे। हा? वा, वा। ओंदुरो नाम जब तक चंदा सूर्या छ। ओ तेलंग ओंदुरो नाम अमर छ। ओत्तानी ओंदुरो नाम अमर छ। वा, वा। हा? हा। क्या पीते तो काय? अच्छा। बाद में। हा। मुखे हालियान वेद बोलायो, हालिया मारो राम। मुखे हालियान वेद बोलायो, हालिया मारो राम। जना रूपसिंग केरो छ नी। वा। मनक्या मोटो छ। हा। मनक्या मोटो छ। मोटो छ। पण मोटो कुण भराव? कुण भराव छ? आत कळ छ। हा, हा, हा। मुखे हालियान वेद बोलायो। मुखे हालियान वेद बोलायो। हा। ज्ञानदेव सोपान निवृत्ती, हा, हा, आणि मुक्ताबाई। मुक्ताबाई। हा? वा, वा। अरे पाणी कोनी पिये दिने लोक। वावडीरो। हा। पाणी कोनी पिये दिने। कोनी पिये दिने। हा? वा। बाटी कोनी नाक्या दिने। हा, हा, हा। चुले माई पाणी ठला द। ठला द। आंगार सळगाव छोरी नानकी। हाव, पाणी ठला द। चुले पाणी ठला द। हा, हा। पण, वा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. भक्तीविना उद्धार नाही कुणाचा. ऐका हा भाव जीवाचा, जीवाचा. पण बाई काई किदी? हा, हा, हा। हा? काई किदी? पुट पारसेती बाई बांधी. वा भाई वा. ओ कुणा सोबी हर जाग जाती. पुटे पारसेती बाई बाटी. वा बाई वा. ही कुणा स्वामी जाग जाती. हा? वा. अरे भाईर पुटे बाटी शेकी. शेकी. आणि चारी भाई खारेच. वा. चारी भाई टगडी टगडी बाटी खारेच. हा. हा. पण तो भाईर पुटे अंगार कुण सोबी? वा, वा. हा? हा. आणि वो छ कुण तिनी? कुण छ? मुक्ताबाई, ज्ञानदेव, निवृत्ती आणि सोपान. वा. म्हणजे चारी भाई छ कुण? हा. हा? हा. कोईतरी अवतार ले मेले छ. वा, वा, वा. पण उंदुर अतरा वेला सहन कोनी किदे कोई. कोनी किदे. उंदुर अतरा वेला सहन कोनी किदे. हा. हा. जना भेन काई किदे? काई किदे? हा? वा. अब ई वात केन कळी? केन कळी? वात कळी रा चांगदेवेला. या बारा सवार वेला. चांगदेवेन वात कळी. हा. हा? हा. गर्विष्ठ र. हा, हा. सिंह पर असवार वेताणी चलो आवो. चलो आवो. हा? हा. पण ये काई किदे? काई? आ वरो पत्र येंदून आयो. वा, वा. हा? हा, हा. चारी भाई निर्जीव भीते पर हुबरे ताणी. हा, मुंडो धोरे. मुंडो धोरे. वा. हा? हा. निराजीव भीता झालायो. चांगदेवेन दर्शन पायो. निर्जीव भीत चली आरी छ. चली आ. चारी भाई बेठे वेरेच भीते पर. वा. आणि भीत वरती चली आरी. वा, वा. चांगदेव धन्य वेगो. हा, हा. आता अब हम चार भाई र. र. एक भेन तीन भाई. वा. गुरु केन मानो? केन मानो? तिन्ही भाईन मानो काई? कोनी मानो. कोनी? हा, हा. नानकीसी छोरी मुक्ताबाई. वा बाई वा. चांगदेव गुरु मानोई. मंथोनी नवनीता. वा. ऐसे घे अनंता. वा, वा. वाया व्यर्थ कथा. हाव. सानी मार्ग. हा. हा? वा. करतानी बापू मंथन करन चलो. चलो गो, चलो गो. बापू. मंथन. हा. हा. सुंदर अशी तीन बेटी. वा, वा. हा. हा. सुंदर अशी तीन बेटी. आणि कार्या घडान लाई. वा. हा. हा, हा. पछ. हा. आणि बेटीर हातेम काई रे? वा. केर हातेम रे? केर? हा. केर हातेम रे? लायवाळ मधून. हा, हा. जमाई. वा. जमाई म्हणजे बेटा. बेटा. जमाई म्हणजे? बेटा. हा. पछ. वा. करतानी आज कार्या घडान लायवाळ. हा, हा. बेटी छ. बेटी आणि वा. जमाई छ. हा, हा. करते के? हा, 10 बुगरारो झुमको बाई ये. वा, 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 वा. काई आचो पडवरो घमको बाई ये. शरीरे माई बताई. हा. बापू चलो गो आपणे माईती. वा. आपण बी जावाळ छा. कना? पण गते गते ती जावा. तू मन आता खिसाई कर मग तू. तू मन खिसा बता. खिस मग तू मन. वा, वा, वा. वा, काकाची नी. हा. भाई तू. हा, वा, काका, काका. काका, काका. ई भाईच, ई भाईच वर्ष गो. तुम्हार काकाची? काका. लीलाबाई याडी मरगीच पण मराठी जीवच. हाव. तो ना आये तो होळीन कलर लगाय ना मराठी. वा. कसानी केच? भाई छेनी। हा, हा। तांडेमा सनारो आयो बाई। तांडेमा सनारो आयो बाई। वाह।